नाज़रीन हाणे असां ख़बर शेयर कंदासीं। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी इमरान ख़ान ख़िलाफ़ अदालत वञण जो ऐलान करे छॾियो आहे। इमरान ख़ान ख़िलाफ़ अदालत वञण जो फ़ैसिलो कयो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी ट्वीट जारी कयो आहे। संदसि चवण आहे त इमरान ख़ान जी पार्टी दहशतगर्दनि खे फंड्स फराहम कंदी रही आहे। माज़ीअ में दहशतगर्द तंज़ीमुनि मूंखे ऐं पार्टीअ खे धमकियूं ॾिनियूं। बिलावल भुट्टो ज़रदारी जो वधीक चवण आहे त इमरान ख़ान मुंहिंजे वालिद ते कूड़ा इल्ज़ाम लॻाया आहिनि। इमरान ख़ान जे बयान बाद कुटुंब लाइ ख़तरा वधी विया आहिनि। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो बि चवण आहे त असां तारीख़ खे ॾिसंदे अहिड़े बयाननि खे संजीदगीअ सां वठंदा आहियूं। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी इमरान ख़ान ख़िलाफ़ अदालत वञण जो ऐलान करे छॾियो आहे। इमरान ख़ान ख़िलाफ़ अदालत वञण जो फ़ैसिलो कयो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवण आहे त इमरान ख़ान जी पार्टी दहशतगर्दनि खे फंड्स फराहम कंदी रही आहे। अपडेट कयूं पिया अवां खे ख़बर जे हवाले सां। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी इमरान ख़ान ख़िलाफ़ अदालत वञण जो ऐलान करे छॾियो आहे। इमरान ख़ान ख़िलाफ़ अदालत वञण जो फ़ैसिलो कयो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवण आहे त इमरान ख़ान जी पार्टी दहशतगर्दनि खे फंड्स फराहम कंदी रही आहे। माज़ीअ में दहशतगर्द तंज़ीमुनि मूंखे पार्टी खे धमकियूं ॾिनियूं। इमरान ख़ान मुंहिंजे वालिद ते कूड़ा इल्ज़ाम लॻाया आहिनि। इमरान ख़ान जे बयान बाद कुटुंब लाइ ख़तरा बि वधी विया आहिनि। बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो बि चवण आहे त असां तारीख़ खे ॾिसंदे अहिड़े बयाननि खे संजीदगीअ सां वठंदा आहियूं।